और बाय में आप लिखते हैं ना परचेज, एंटर करके आप उसको सेव करते हैं। अब एस्केप से बैक चलते हैं, आप लोग यहाँ पे बी प्रेस करना, बैलेंस शीट आ जाएगी ना, सही है आप लोग, सही है सब। अब एस्केप से बैक चलते हैं। अब बताइए आप लोग को परचेज और सेल्स में कोई डाउट हो तो पूछ लीजिए, कर लेंगे सब लोग एंट्री, परचेज वाले भी और सेल्स वाले भी, तो हम आइए बता दें आ जाएगा। अब आप लोग माल खरीदते हैं या जब माल बेचते हैं, आपने आज तो ज्वाइन किया, आप स्टार्टिंग से लैब में पूछ लेना, आप बता देंगे तो आपको एंट्री देना, ठीक है। बाकी आप सबको आएंगे, किसी को कोई डाउट हो तो पूछ लीजिए, कर लेंगे आप लोग। अब आप लोग माल खरीदते हैं या जब आप माल बेचते हैं, अब फ्रेंड भैया आपने अभी से ज्वाइन किया है, अब जो आप पढ़ रहे हैं वहाँ से आप सीखना स्टार्ट करना, आप ये मत सोचना पुराना नहीं पढ़ा तो आगे से नहीं आएगा, ठीक। यहाँ से आप पढ़ते जाना, जो आपको छूट गया वो आप लैब में पूछ लेना, कवर हो जाएगा। वैसे ही जब आपकी 3 दिन क्लास होगी तो आपको आना, क्या बोल दिया आपने? अब आप जब माल खरीदते हैं या माल बेचते हैं, अपन माल खरीदते हैं तो डिस्काउंट देते हैं, माल बेच अपन माल खरीदते हैं तो डिस्काउंट अपन को मिलता है, और माल बेचते हैं तो डिस्काउंट अपन देते हैं, ठीक है। अब आप जो डिस्काउंट होते हैं वो होते हैं 2 टाइप के, एक होता है ट्रेड डिस्काउंट, एक होता है कैश डिस्काउंट। खरीदने पे डिस्काउंट मिलता है, बेचने पे डिस्काउंट देते हैं। डिस्काउंट आपके 2 टाइप के होते हैं, ट्रेड डिस्काउंट और कैश डिस्काउंट। ट्रेड डिस्काउंट को बोलते हैं व्यापारिक वितरण, कैश डिस्काउंट को बोलते हैं नगद वितरण। ट्रेड डिस्काउंट आपका वो डिस्काउंट रहता है जो व्यापारी अपनी मर्जी से देता है, मतलब कस्टमर नहीं लेता, फिर भी व्यापारी अपनी मर्जी से देता है। वो कौन सा डिस्काउंट होता है? ट्रेड डिस्काउंट। जैसे फॉर एग्जाम्पल आप किसी शॉप पे माल खरीदने गए, सामान था, जैसे आप कोई रिकॉर्ड परचेज कर रहे हैं, रिकॉर्ड है 50 रुपये का, शॉपकीपर आपसे बोल रहा है ये रिकॉर्ड हम आपको 40 रुपये में दे रहे हैं, कि आपने डिस्काउंट मांगा था? नहीं मांगा, शॉपकीपर ने अपनी मर्जी से दिया, वो क्या हो जाएगा? ट्रेड डिस्काउंट। ट्रेड डिस्काउंट वो डिस्काउंट होता है जो व्यापारी अपनी मर्जी से देता है, ठीक। और ट्रेड डिस्काउंट का लेखा कभी भी अलग से नहीं किया जाता, सिर्फ अमाउंट माइनस करने के बाद लिख दिया जाता है। मतलब कि अगर क्वेश्चन आपका ऐसा बनता है कि माल खरीदा 10,000 रुपये का, जिसमें 10% ट्रेड डिस्काउंट है, आप माल खरीदने की एंट्री क्या करते हैं? यही करते हैं, बाय परचेज टू कैश। अब 10,000 का आप जब 10% निकालेंगे 1,000 आएगा। अब जब आप 10,000 में से 1,000 माइनस कर देंगे तो अमाउंट बचेगा 9,000। तो अपन एंट्री कितने अमाउंट से करेंगे? 9,000 से, क्योंकि अपन को माल कितने में मिला है? 9,000। ठीक है। ट्रेड डिस्काउंट की एंट्री आप कभी भी अलग से नहीं करते, सिर्फ अमाउंट माइनस करने के बाद लिख देते हैं। और ट्रेड डिस्काउंट आपका उधार पे भी हो सकता है, नकद पे भी हो सकता है। मतलब अगर आप उधार माल खरीदेंगे तब भी आपको मिल सकता है, अगर आप नकद माल खरीदेंगे तब भी आपको मिल जाएगा। ट्रेड डिस्काउंट उधार पे भी चलता है और नकद पे भी। और एक आपका होता है कैश डिस्काउंट। कैश डिस्काउंट वो डिस्काउंट रहता है जो व्यापारी नहीं देना चाहता, फिर भी कस्टमर उसको लेना चाहता है। जैसे कि आप कोई माल खरीद रहे हैं, वो सामान है आपका 100 रुपये का, और आप कस्टमर से बोल रहे हैं कि ये सामान आप 90 रुपये में खरीदेंगे, शॉपकीपर आपको नहीं दे रहा, फिर भी आप क्या बोल रहे हैं कि वो सामान आप 90 रुपये में ही लेंगे, तो वो हो जाएगा कैश डिस्काउंट। जो व्यापारी नहीं देना चाहता फिर भी ग्राहक उसको लेना चाहता है, मतलब शॉपकीपर नहीं देना चाहता फिर भी कस्टमर उसको ले रहा है, वो होता है कैश डिस्काउंट। और कैश डिस्काउंट की एंट्री हमेशा अलग से होती है, कैश डिस्काउंट का लेखा अलग से रखा जाता है। और जो आपका कैश डिस्काउंट रहता है वो सिर्फ नकद पे होता है, कभी भी उधार पे नहीं होता। जैसे कि अभी हमने आपको बताया, आप माल खरीद रहे हैं 100 रुपये का, ठीक है,
آپ نے ان سے کیا بولا ہے آپ یہ سامان کتنے میں لے رہے ہیں 90 روپے میں. اس کسٹمر تو آپ سوری شاپ کیپر تو آپ سے منع کر رہا ہے پھر بھی آپ کیا بول رہے ہیں کہ نہیں تو آپ کو 90 روپے میں ہی لینا ہے. اگر انہیں اس ٹائم آپ کیش دے رہے ہیں تو آپ کیا بول دیں گے کہ نہیں آپ 90 روپے رکھ لیجیے ہمارے پاس 90 روپے اپن تھوڑی سی بحث کرتے وہ رکھ لیتے ہیں. لیکن اگر آپ ان سے بولیں گے نہیں ہم یہ سامان آپ سے 90 روپے میں خریدیں گے اور ابھی ہم آپ سے ادھار خرید رہے ہیں پیمنٹ ہم بعد میں کریں گے تو کیا شاپ کیپر مانے گا نہیں مانے گا کیونکہ کیش ڈسکاؤنٹ آپ کو ہمیشہ صرف کیش پہ ہی ملتا ہے ادھار پہ کبھی بھی نہیں ملتا. ٹھیک ہے آپ مال خریدیں آپ مال بیچیں دونوں پہ ڈسکاؤنٹ کتنے ٹائپ کے ہوتے ہیں 2 ٹائپ کے ٹریڈ ڈسکاؤنٹ اور کیش ڈسکاؤنٹ. ٹریڈ ڈسکاؤنٹ جو ویپاری اپنی مرضی سے دیتا ہے اور کیش ڈسکاؤنٹ جو ویپاری نہیں دینا چاہتا پھر بھی کسٹمر لیتا ہے. ٹریڈ ڈسکاؤنٹ کی انٹری کبھی بھی الگ سے نہیں کی جاتی. کیش ڈسکاؤنٹ کی انٹری آپ الگ سے کرتے ہیں. اور دھیان رکھنا ٹریڈ ڈسکاؤنٹ ادھار پہ بھی ہوتا ہے اور نقد پہ بھی لیکن کیش ڈسکاؤنٹ صرف نقد پہ رہتا ہے ادھار پہ کبھی بھی نہیں. آ جائے گا اتنا آپ لوگ اب جیسے ابھی میں نے ایک انٹری کرتا آپ نے مال خریدا 10,000 روپے جس پہ 10% ریٹ ڈسکاؤنٹ ہے. آپ واؤچر انٹری کس میں کریں گے F9 سے پرچیز واؤچر نقد مال خرید رہے ہیں تو میں آپ کیا لکھیں گے کیش دیکھیں اب آپ کو کیا نکالنا ہے 10,000 کا 10%. آپ یہاں پہ پریس کرنا Ctrl+N آپ کا یہاں پہ کیلکولیٹر ایکٹیویٹ ہو جائے جب اب یہاں پہ آپ لکھنا 10,000 ٹھیک ہے اس میں آپ ملٹی پلائی کر دینا 10 اور ڈیوائڈ کر دینا 100 10% ہے تو ملٹی پلائی 10 ڈیوائڈ 100 جیسے ہی آپ انٹر کریں گے اماؤنٹ کتنا آ جائے گا 1,000 آ جائے گا. اب آپ جب یہاں پہ 10,000 میں سے مائنس کریں گے 1,000 اماؤنٹ کتنا آئے گا 9,000. اب آپ انٹری کتنے سے کریں گے 9,000 سے کیونکہ یہ کون سا ڈسکاؤنٹ ہے ٹریڈ ڈسکاؤنٹ اس کی انٹری کبھی بھی الگ سے نہیں. ابھی آپ نے Ctrl+N کیا تھا تو آپ کہاں آئے تھے کیلکولیٹر پہ جو بھی ٹائپ ہو رہا ہے کہاں ہو رہا ہے کیلکولیٹر پہ. اب آپ کو کہاں ٹائپ کرنا ہے واؤچر انٹری اگر آپ شارٹ کٹ کی پریس کرنا چاہتے ہیں تب آپ پریس کرنا Ctrl+N Ctrl+N واپس آپ واؤچر پہ آ جائیں گے یا ماؤس سے یہاں پہ کلک کریں اماؤنٹ آپ ڈالنا 9,000 تو بائی پرچیز میں بھی کتنا آ جائے گا 9,000. اپن نے کیش کتنا دیا 9,000 شاپ کیپر نے بھی اپن کو مال کتنے کا دیا 9,000 انہوں نے اپن سے کیا بولا تھا 10,000 کا مال وہ اپن کو 9,000 میں دے رہا ہے. اپن نے نہیں دیا تھا ڈسکاؤنٹ شاپ کیپر نے اپنی مرضی سے دیا. اینڈر کرنا یہاں پہ آپ نیلسن ڈال دینا بی گڈس پرچیز بائی کیش اور یہاں پہ آپ ڈال دینا 10% ٹی ڈی ریٹ ڈسکاؤنٹ انٹر کر کے آپ اس کو سیو کر دیں آ جائے گا. ایسے ہی جب آپ ادھار مال خریدیں گے اس پہ بھی ڈسکاؤنٹ آپ کا سیم رہے گا کیونکہ ٹریڈ ڈسکاؤنٹ نقد پہ بھی رہتا ہے اور ادھار پہ بھی آ جائیں گے کر لیں گے آپ